आया धणी दरबार। बीला से उपन्या बीलो बीली दोनूं आया द्वार। सेवा करता ही मिला नारायण आपने, अरे करजो सेवा। सेवा करता रीजो देवकी तो हो जावे बेड़ा पार। हो जावे बेड़ा पार धणी स्यूं, अरे करजो सेवा मुझे। ये तो बिलम पाया दोनूं मानवी, ये तो बिलम पाया रे दोनूं मानवी। ये थे तो सेवा करीजो जी दोनूं टेम, नारायण आया देवे जी। ये तो मंदिर में पधार्या भगवान, नारायण आया देवे जी। ये भीरमरा खेले खेले रे नारा देवे जी, भीरमरा खेले खेले नर दोनूं देवे जी। अब तो जावो, आवो दियो दादो देवे दियो, भीरा जावो, आवो दियो दादो देवे जी। हरा धाया से तो धन में हो जा, ये सफल हो जा, आवो नदी दादो देवे जी। ए हाँ, बोले नारायण भगवान की। हाँ सा, ये बीला के मायनूं भगवान देव नारायण दो मानवी उपाया। बीला के मायनूं बीलो और बीली दोनूं बान भाई उपाया। भगवान नारायण कियो के भाई बीला मारी सेवा करतो रीजे। बीलो कियो मैं थारी सेवा करूं क्या? अरे, अरे। अगर थारी सेवा करूं तो मारी आल औलाद लाजे। लाजे। मैं तो थारी सेवा आज करूं न कोई काल करूं। काल। अरे बेटी का मरगा अयान मत करे, सेवा थने करनी। करनी पेड़ी जरूर। तो बीलो नटे अर बीली केवे रे बीरा, भगवान की सेवा आपने करनी जरूरी है। हाँ, ये कटे पड़ी अतरा दिन। ए अतरा दिन आपणे ले है कटे। हाँ, हाँ। अर अबे आपणे वो दादो देव जी है जो वही तो उपाया है, वही की आपणे सेवा करनी पेड़ी के। कई देखा बीली पाछो बीला ने केवे रे कई वार्ता हो जा। ये बीरा मारा खेले खेले रे दादो देवे जी रे, बीरा मारा खेले खेले रे दादो देवे जी। तू तो धाले रे नारायण भगवान, खाली दे रे दादो देवे जी। ये बानर कोना खेमूला ए दादो देवे जी, ये बानर कोना खेमूला ए दादो देवे जी। आ तो को लाजे मारा नानेरा की खान नाई, ये खेवू देवे ना। ए बीरा के यां थे तो जल में हो जाए, जल में वो तो जा, सफल बन जाए, खेले रे दादा देवे ना। बोले नारायण भगवान की जय हो। यो हो। अरे। अरे बीरा, खेले ना अबे नारायण भगवान। अरे, अरे। आपे नारायण भगवान ने खेबा छो आपणो जलम सफल हो जाए। और दूजो नी खेवा, हाँ, हाँ। तो थारी आ काया है जो डावाडोल हो जाएगी। डावाडोल हो जाए। अरे, अरे। आर ई काया जो आप गंदी हो जाए। हाँ, हाँ। आर ई भगवान देवनारायण ने तू बे धाले। धाले का धाले आज ही। कियो के मैं बांदर धाऊं। अरे, अरे। तो मारा नानेरा की खान लाजे। लाजे। कियो मैं तो कोना जाऊं का। जदे कियो रे बीरा मान, हठ मत पकड़े। हाँ, हठ। चेला। तो कईं देख बानर पाछो भी भाई ने केवे हठ की बात, अर कईं बात। कईं बात हो जावे तो। मैं तो कोना ये खेवूं लाए दादो देवे जी, बानर कोना खेवूं लाए दादो देवे जी। ओ तो फूलां में लियोड़ो जी अवतार नारायण कोना खेवूं ला रे, ओ तो फूलां में लियोड़ो। ए बीरा मारा कुण तो भाई रे कुण बाप ना, बीरा कुण भाई रे कुण बाप ना। ए बीरा अपना मायर रे तो बाप बण गया रे दादो देवे जी। बण गया रे मायर बाप बण गया रे दादो देवे जी। ए बीरा खेले नारायण भगवान के, ए रे दादो देवे जी। बोले नारायण भगवान की जय हो। यो बीरा। अरे, अरे। अबे तो आपणे देव नारायण ने धाबा के लिए हाँ। जरूर, जरूर सेवा करणी चावे। सेवा करणी चावे। सेवा के लिए आपां ने उपाया है। हाँ, हाँ। अगर तू सेवा नी केरी, हाँ, हाँ। थारे तन तन के मायने कोढ़ हो जा लिखे। वे जाए। कोढ़ को नाम लियो। ए बीला कर ले, कर ले रे सेवा आज के, इन दादो देवे जी। बीला खेले, खेले रे, देवे रे दादो देवे जी। अब तू हठ पकड़ी रे बीला आज के, इद दादा देवे ना। ए मैं तो कोनी खेवूं जी दादो देवे दियो, मैं तो कोनी खेवूं दियो दादो देवे जी। ए आ तो लाजे लाजे बगड़ावता री खान को हीर खेवूं देवे जी। ए जी, ए हे। नारायण भगवान की जय। यो। अरे, अरे। कियो नी खेऊं मैं दादो देव जी। अरे। अर कदी नी खेऊंला पाट। अरे। मैं तो थारी सेवा नी करूं। अरे, न करूंला। देव नारायण कियो रे बीरा। हाँ, हाँ। तने सेवा जरूर करणी। करणी पेड़ी। पेड़ी। हाँ। के मैं आज सेवा करूं न कोई काल करूं का? काल करूं। अरे। थारी सेवा करूं, हाँ, हाँ। तो बगड़ावतां को कुटुंब परिवार तो लाजे। लाजे, लाज आवे। मैं तो सेवा नी करूं। न करूं। कियो रे भाई, मान जा, हठ मत पकड़े। हाँ, हाँ। अगर तू हठ पकड़ी, ओहो। तो तू दुख पावेलो। पावेलो। आज। और अगर जो मारी सेवा केरी तो सुख। सुख पावेलो, जो सेवा करे जो आज ही सुख पावे। पावे ऐसा। अरे, अरे। बीलो हठ पकड़ लिए। हाँ, हाँ। और नारायण भगवान बीने कह रिया है। हाँ, कई कहता हो देख। अबे देख, कई बीलो जी पाछो देव नारायण भगवान ने केवे, कई वार्ता हो जावे। ए बीरा मारा कोढ़ तो उगो जी तन के माय ना। हाँ, बीरा मारा कोढ़ तो उगो जी तन के माय ना। वो तो कोढ़ वियो रे आयो आज सड़ियो जी पूरो आज, खेले न दादा देवे ना। ए बीली कोना खेऊं ए दादो देवे जी। ए तो नहीं खेऊं जी ओ भगवान, खेऊंला भगवान, खेऊंला ए दादो देवे जी। ए हाँ। बोले नारायण भगवान की जय। यो। अरे, अरे। अरे भाई, हाँ। अबे तो तू खेले, थारे तन वे कोढ़, हाँ। कोढ़ वियो तन के मायने। तन में कोढ़ वे की का? और अबे अगर तू सेवा नी करेलो, पूरो ही थारो शरीर जो सड़बा लाग जालो। अरे, अरे। जो पूरो शरीर थारो सड़ जालो, हाँ। तो फेर तू उठे सेवा करबा का भागा को रेवेलो। हाँ, थारा हाथ पग अण कान वे जाला। वे जाला। खंड मण वे जाला। कई देखे पाछो। अरे, अरे। बीलो जी देवनारायण भगवान ने केवे, हाँ, हाँ। कई वार्ता वे जावे। पुकारा जबरा अपन वे जाइए। हाँ भाई, भीला भीली की कथा है और गाबाळा आपणे रामदेव जी गुर्जर देवमाली निवासी और ढोलक में साथ दे रिया बाबूलाल जी बेगलियावास और हुंकारा में चांदू भाई प्रजापत मसूदा निवासी और कैसेट आवाज पूछा वाळा जीवन रेडियो बस स्टैंड मसूदा निवासी। हाँ भाई, चालू। हाँ। कर्म करे जो माता करे न कोई। कोई कर्म बंधाया बलवानी, लाखा नहीं मानो। देखो, देखो, हाँ, मारा भागी, लाखा ही ना मानो। आय, साडू जी माँ की वो फिर गति देखो है। राखता नहीं मानूं। आयगी यादी भगवान, राखता नहीं मानूं। हूँ तो देख के हमारो भागी, राखता नहीं मानूं। हाँ। पीपल देखियो, विरगति देखो है। कोई कष्ट मिटायो यार, राखता नहीं मानूं। बोलो कष्ट मिटायो भगवान, राखता नहीं मानूं। देखो देखो हमारो ही भागी, राखता नहीं मानूं। हाय, मालाधारी माया आप पधार्या ई। कोई कवल में लीनो अवतारी, राखता ना मानूं। देखे देखे हमारो भाग, राखता नहीं मानूं। मानूं, ए हे। बोले नारायण भगवान की जय। कियो हो भीली ने। अरे, अरे। कियो करम करे सो करे न कोई बानड़। अरे, अरे। करम बड़ा बलवान, बलवान। लाखा नहीं माने। अरे, अरे, बलवान है करम। जो बानड़ करम किया हा, अरे, अरे। तो कठे नहीं टले। न टले, आ गोत्र में भी काम आवे। के साडू माता, अरे, अरे। वीरगति देखो। अरे। वीके आया है खुद भगवान। भगवान देवनारायण आया। वीके भी भगवान देवनारायण आया है। हाँ। तो आपने भी एक दिन इकी सेवा जरूर करनी, पण मैं हाल में नहीं करूँ। न करूँ। अरे बीरा, अरे। सेवा करबो आपने जरूरी है। जोग है का? मत करे। मत करे। क्यों नहीं? हठ मत पकड़े। या नहीं। जदे मने वो मारी कोढ़ मेट दे तन के मायनो। हाँ, देव जी महाराज। देवनारायण। अरे, अरे। और जी दिन मने आर सब बात कह दे ही। कह दे ही। जदे मैं सेवा करूँ, आज करूँ न कोई। काल करूँ का? काल करूँ। अरे, अरे। जदे देवनारायण भगवान भीली ने कियो, ए भीली, अबे तो ई भाई ने हमजा ले। हमजा ले। और अगर नहीं हमजो, तो हाँ। अब आ है ज्यूं बत्ती वेवेली के? वेवेली। बच्चा, मने दूषण मत दीजे। मने मत दीजे। हाँ, हाँ। आ कियो भीली बीरा। अरे, अरे। अबे आपने सेवा जरूर करनी। करनी पेड़ी आज ही। जदे बानड़ ने कियो, ए बानड़। हाँ, हाँ। अठूं तो आपे सेवा एवा तो आज वेवे न कोई काल। हवे। आपे अठूं रवाने वेवा, एक बेगनाथ जी नाम है। हाँ, हाँ, महाराज। जीकी धूणी पर परा चाला। चाला। बी धूणी के ऊपर। अरे, अरे। जो कोढ़िया का कलंक कटे। कटे। अरे, अरे। देख, कई बठूं बे बांध तो नटे है, पण मायने भीलो नहीं मान्यो, कई रवाने और कई वार्ता। वे जावे, कह दीजिए देखे बाप जी। ए तो जोत्यो रे रथड़ो आज चाल्या जावे रे, ए तो जोत्यो रे रथड़ो ए चाल्या ही जावे रे। ए तो चाल्या बनी के माय रथड़ो हाँक्यो रे, ए तो चाल्या रथड़ो ही हाँक्यो रे। रथड़ो ही हाँक्यो जी, तो ही रथड़ो ही हाँक्यो जी। चाल्या जावे बनी के माय। हाँ। ए चालता जी चालता ही धूणी पर आया, चालता जी चालता धूणी पर आया। तो ही पूग्या जी ठेठ जाय, रथड़ो आयो रे, ए तो पूग्या, ए रथड़ो आयो रे, ए तो मेटो रे तन को कोढ़। ओ रे, हे हे। बोले नारायण भगवान की जय। बठूं रथ जोकर के रवाने विया दोन्यू बान भाई। अरे, अरे। भीली तो नटे रे बीरा, अरे। 88 आ कोढ़ जासी, बठे आगे जाबा में कई कोढ़। सार कोनी के? सार कोनी। हाँ, हाँ। पण नहीं, भीलो हठीलो हो। अरे, अरे। जो मान्यो कोनी। हाँ, हाँ। रवाने वे गयो। हाँ। हाँ, बैल बणा लिया धर्म का। अरे, अरे। हाँ, धर्म की गाड़ी जोली। जोली। अरे, अरे। जोकर रवाने विया। हाँ, हाँ। और देवनारायण भगवान जाण्यो कि अगर वो पेली उठे परो जाए, हाँ। तो आपणी बात बात खांडी रह जाए के? खांडी रह जाए। अरे। देवनारायण आगे मेघनाथ जी ने जार कियो रे भाई, सबकी कोढ़ तो मेट दीजे, पण मायने भीलो नाम आवेलो। हाँ, हाँ। तो थारे वीकी कोढ़ मत मत मेट जे का। मेट जे। हाँ, अगर हाँ। वीकी कोढ़ मेट दी, हाँ, हाँ। तो थारे कोढ़ वे वे जावेली के। वे जावे। हाँ, हाँ। मेघनाथ जी देख्यो रे भाई, आपां जो अगर वीकी कोढ़ के लिए या जो आपां मेटवा की हमळ भर लिया तो आपां वे जाला। आपां वे जाला, आपां दुखियारा वे जाला। तो आपां ने हाँ भरणी कोने? कोने। हाँ, हाँ। आगे जार मेघनाथ जी ने भीलो और भीली दोन्यू कियो। अरे। कियो रे भाई, मैं भी थारे द्वारे हाँ, हाँ, आया, आस कर आया। आस कर आया। हाँ, हाँ। अरे भाई, आया तो पण नंबर आवे, 350 कोढ़ियां की झूंपड़ियां है। हाँ, हाँ। तो 301 कोढ़िया की 6 महीने बारी। बारी आवे का? आवे। हाँ। जदाड़े थारी बारी आए, जदाड़े थारो भी कोढ़। हाँ, हाँ। मेट दे। मेट दे। अरे, वाह कलाधारी। तो मारे जान जदीलो दिखो कदी। अरे। के मन में विचार करियो। हाँ, हाँ। कियो रे, अगर आपे जो देवनारायण ने दावत दाता, हाँ, हाँ। तो अठे आबा का फोड़ा नहीं पड़ता। पड़ता। खैर कोई बात नहीं भाई, आए जान ही चोखो, पण मैं तो ठीक रेऊं के? रेवां। हाँ, हाँ। ये तो देवनारायण भगवान जाण्यो के वो नहीं माने। वो ना माने के? अब कई देखां, देवनारायण भगवान बरसात चला देवे। अरे! और कई वीके जो तन के मायने छांटा लागे जी, चरमराटो जरूरी लागे है। कह दीजिए देखे भोपा जी। आ तो देरवे साथे उठी बादेड़ी, आ तो देरवे रे दे साथे। तो घेरो रे बादल छाय चरमर रे मेवो लागियो। ए यो तो बरस्यो रे मूसळधार चरमर रे मेवो। राम रे। यो तो मेवो बरस्यो रे चारूं मेर, चरमरटो लाग्यो सेवे। है ना, ए हे, हे जी। बोले नारायण भगवान की जय। देव जी करियो करियो मांगे वारो भेष यो। धूणी पर ये तो चालिया, देव जी करियो करियो मांगे वारो भेष धूं। तो चाल चाल्या रतड़ा के पाछ भी दान हेलो मारियो। भीली समझा लेता, आए भाई ने आज से बात कर ले नेवे की। बात तो ये कर ले देवे की। फिर मारा मैं ही तो समझाऊं थाने आज, हवे नारा दादा देवे ना। ए बानर कोना के मुए दादो देवे दिए। ये तो नहीं तामू दियो भगवान के कुल दादो देवे दिए। बोले नारायण भगवान की जय। कियो रे भाई। अरे। जा भगवान देव नारायण हेलो मारियो। हाँ, हाँ। भीली ने। हाँ, हाँ। अये भीली, भीला ने हेलो मार ले। हाँ, मार ले। अठे कोई की कोढ़ मेट वालो है कोनी। कोनी। हाँ, हाँ। अगर मारी जो शरण में रेही और सेवा कर लेही। हाँ, तो पल में ही मिटा दियो के। 1 सेकंड के मायने। हाँ, हाँ, कोढ़ हटा दियो। कोढ़ हटा दे। अरे, अरे। तो भीली कियो, अरे बीरा, हाँ। अब क्यों अठे आळ जंजाळ करे बैठी का मरगा, आपणे तो वो दादो देव जी भगवान वो ही चोखो नी। वो ही चोखो न घर को आदमी। तो कियो नाई, हाँ, हाँ। इकी तो सेवा आज करूँ न काल, इकी सेवा करतो, हाँ, हाँ। तो मारे तन के मायने कोढ़ नी होती। होती। हाँ। अगर आ मारी तन के मायने आ कोढ़ मट जावे, हाँ, हाँ। तो मैं इकी सेवा आज ही शुरू। शुरू है जो। ओहो, वाह देव जी महाराज। तो अरे, अरे। अठीनू कियो री ना, अठीनू मन में विचार लगायो। ओहो। कि अब कई करां, कई वार्ता वे जावे। भीली कियो रे बीरा, इन हाडा के मायने हनान जरूर करनो है। ये बानर कोना के मुलाये दादो देवे दिए, बानर कोना। आ तो लाज लाज नाने राखी खान को ये केवू देवे जी। बरसे ये मूसळधार, हो जा तो ये आवे आपके। ए बानड़ कोड तो वियो ये तन के मायना। अरे ये तो कागला कांवळिया ये चूचा मारे तार, ये तो कागला कांवळिया ये। थारी काया ने पहले बनाए के तोने दादो देवे जी। क्या और दादो देवे जी। अबे आपणी बेगनाथ जी की धूणी आपणे काम कोनी। कोनी। आपे तो होले होले आप पाछा फरा चाला। अब अठे 6 महीने एक होड्या को नंबर आवे जो बीरा, अठे तो 350 झूंपड़ी है। हाँ, 2-4 साल लाग जाएगा। आपण तो अठे पार ही कोनी जितरे तू मर मुरार, थारा आड़ जाए न लादे। न लादे, पानी रह जाएगा। जदे कियो कई करां बान। अरे, अरे। पाछा ही चालांगे। ओहो। बठूं विया रवाने। हाँ, हाँ। अर आया एक नाडा के मायने, अर भीली ने कियो देवनारायण, के नाडा के मायने हनान कर लेवे जी को कोड परो। हाँ, जावे। वी नाडा के मायने आर वो हाथ धोबा लाग्यो। लाग्यो तो वो हाथां को कोड उतर गयो। उतर गयो। वाह भाई, देवजी महाराज को परच्यो। कियो के आपण तो ओ नाडो ही चोखो। नाडो ही चोखो। अरे, अरे। जार बान ने कियो भाई। अरे। के मारे तो अठे ओ नाडा के मायने कोड मिट्यो। मिट्यो है। मिट्यो के। नाडा भगवान की जय हो। बान कियो रे बीरा, नाडा की जय मत बोले। अरे। अर तू ही देवनारायण की जय बोल जा, देखा आज। बोल जा। कियो नहीं, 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 नहीं। वो तो काम ही गलत है। हाँ, उनको नाम नहीं लूं के। इको नाम नहीं। तू जोरियारी नाम मत ले रहा हमारा। हाँ। अरे। जदे बान कियो भी ना, कियो बीरा, इने इको नाम लियो, थारी कोड जाए, आ जावे न कोई। हाँ, हाँ। पाछो जी उड़ जा देखा। ये जान दे देखा, सुनता। ए, ओ तो नाडुलो बेणायो अपुआ बेना, एन बिलाया ए नार। ए, ओ तो नाडुलो बेणायो रे अपुआ, आवे नर बिलाए ना। ये थारा काया रो कोड मिटाए ना, इन नाडा माए ना। आवे नर नाडा माए ना। ये रे अब तो खेले, खेले रे दादो देवे जी रे कबीला खेले। अब तू खेले नारायण भगवान धा, तेरे दादो देवे जी। ए जी, ए हाँ। बोले नारायण भगवान की जय हो। नाडा के मायने वो नाते ही फिलवी का हाथा को कोड झड़ते ही। और रेडी। बान ने कियो ए भाई। हाँ, हाँ। देव जी ने धाबा कोई काम कोनी, आपणे नाडा में काम। नाडा चोखो, पाणी दिखे, पाणी लगाती रेडी है क्यों? रेडी है क्यों? अरे, अरे। आपणे ये वशान को दुख झेलवा को काम ही कोनी। काम ही कोनी। कियो रे बीरा। अरे। है जो कळा बीकी है, मत करे मान। मत करे, थाणा मत करेगा तू। कियो नहीं, नहीं। हाँ, न मानो कौन। आ तो बात ही नहीं वैसे। हाँ, हाँ, जदीलो दिखा मारी जानू। जदीलो घणो। ओहो। जदे। अरे। कई वेर बीली कियो रे बीरा, मान जा, अब मत करे। हाँ, पाछो जी यार जदीलो हो कटे। तो हाँ, हाँ। करते करते बानर ने कियो, ए भाई। हाँ, हाँ। तू इसो काम कर। मान जा। तो ई आप नंदवाड़ा के मायने जा। नंदवाड़ा में? हाँ। हाँ, हाँ। और थोड़ी घणी आपणे म्हारे भोजन के लिए रोटी उठको। हाँ, लिया। लिया। काळजा कुलाट करे। काळजा कुलाट कर जा। हाँ। घणा दिन वे गया, वो का मरतां को जीव जा रियो। हाँ, हाँ। कई देखां, बान बठूं रवाने वेवे। हाँ, हाँ। रोटी की खातर। हाँ, हाँ। और कई वार्ता बण जा, कैदी जगह बाबा जी। ए बिरमल सोना को के चोरू जी के हाथ में। ये बिरमल सोना को के चोरू जी के हाथ में। आ तो सोना से जड़ियो चारूं मेर चाली रे। आ तो सोना से जड़ी रे चारूं मेर चाली रे खेड़ा मायना। ए यो तो भंगवा तेरा जी भगवान चाल्यो रे खेड़ा मायना। ए आ तो भागण आवे रे थाके बारणे, आ तो भागणियो आवे जी। ए थाके बारणे आवेले, आई आज जावेलो। ए वीरा खेले खेले रे दादो देवे जी रे। जब तू खेले नारायण भगवान दा, रे दादो देवे जी। बोले नारायण भगवान की जय हो। कियो? अरे, अरे। अठूं आ बा निकली है। हाँ। बिल्ली। हाँ, हाँ। और भगवान देवनारायण जाण्यो के अगर आप जार कोई ने नी केवां, नी केवां। तो इण जाति ने कोई कोई जो बक्सा घाल देई। दे है। तो ए पेट भर भर ले के। भर ले तो आपन कुण जाणे के। साधु को भेख कर लियो भगवान देवनारायण। हाँ, हाँ। और आगे जार खेड़ा के मायने डूंडी पिटा दिए के देखो के थाका खेड़ा के मायने हवेली आ। हाँ, हाँ। तो जी का घरूं बक्सा घाल दी। हाँ, हाँ। तो जी के ही घर को ऊत जावे परालो। जावेलो। हाँ, ऐसो काम मत करजो। हाँ, बी के कोई बात की कमी कोने। हाँ, हाँ। बा थाने सळबा की खातर आवे, आई है। आवे है। तो अठीनूं रवाने विया। हाँ, हाँ। तो हाथ मायने कई नी दिखे, पण वो होना को जो एक ईशान को ये कतीर को कटोरो हो, जो वो होना को बण गयो। बण गयो। वाह रे। पण बीने मालूम पड़ गई। कोनी। हाँ। बिल्ली ने। अरे, अरे। तो वे होना को कटोरो। होना कटोरो। जार कोई के बारणे ऊभी, चारूं मेर होना की तो जड़ा झूम योड़ी है, होना को कटोरो हाथ मायने और कियो रे बेटी अमर का हागी, वो साधु आयो जो कियो हो। हाँ, हाँ। कियो के एक भागण है जो थाके द्वारे आवेली, बीने कोई मत घाल। कोई मत घालजो, वो जातो रहलो। ईके कई कमी है? ईके कई कमी, होना को है को? होना को ऐसा। अरे फेर मांग खा रही। अरे फेर मांग खा रही। अरे, कमी तो है कोनी के। हाँ, हाँ। ए रात यूं ही बेलड़ा उड़ती। हाँ। अरे, इने कोई मत घाल। हाँ, हाँ। आखा गांव के मायने फरता फरता कोई भी न कोई। हाँ। नी दी रोटी। हाँ, दाल में कुछ कालो है के? कालो है। हाँ, हाँ। जदे पाछी निकलती कई देखे वा बिल्ली। कई कहता हुआ देखे, कह दीजिए संता। ए, वो तो उजड़ वीजो दियो खेड़ो होवे तो, वो तो उजड़ वीजो रे खेड़ो होई तो। अरे मैं तो परेगी रे चारूं ही मेर, भगतां की भूखी जावे री। ए मैं तो जातोड़ी देवूंला सराप, भूखी रे पाछी जावे री। मैं तो जाती तो देवूंला सराप, भूखी रे पाछी जावे री। अरे ये तो करियो करियो साधु वालो भेष, बेसावो ये तो आविया रे, ये तो करियो करियो। ए तू तो मती दीजे छेड़ा ने श्राप, मैं घालूं बगशा आपे ना, तू तो मत दीजे। ए थे तो चालो चालो, ए माया माय, देऊंला बगशा घाल ना रे, थे तो चालो चालो। कबीर म्हारा खेले नारायण भगवान, थां रे ना जाय देवे ना। ए ना, ए हे। बोले नारायण भगवान की जय हो। कियो हो? अरे। अरे भाई, खेड़ा ने तू श्राप मत दीजे। हाँ, श्राप मत दे दीजे। ए, खेड़ा के पांती को मैं तने दक्षिणा दान दे देऊं। हाँ। पण ई खेड़ा ने श्राप मत दीजे। हाँ। क्यों? देवनारायण जाण्यो कि अगर आप कियोड़ा, हाँ। अगर आ श्राप दे दे, आ भी सती है। आ भी सती है, कोई कम माया ना देखी भाया। हाँ, आ भी भक्तिवान है। हाँ, हाँ। और वो तो है जको तो सब बीला को है, की तो कोई गलती है। गलती है ही कोनी, तो मनाबा में। अगर आ श्राप दे दियो तो खेड़ो उजड़ उजड़ जाएगा। जातो रे। अरे, अरे। जार देवनारायण साधु को भेष कर कियो के थने मैं, आप चालो और मैं बेटे आपने दान दक्षिणा दे देऊं। हाँ, चावे जो ले जाजे मौका। हाँ, पर अठे मैं श्राप मत दीजे। श्राप मत दीजे के गाम में है के उकरबा की हाल थोड़ी। कियो रे बेटे का मरगा, तू अठे फेर लार को लार ही आगी। हाँ, हाँ। अरे क्यों म्हारी काया ने कष्ट? हाँ। कियो बीली। अरे। मैं कह दियो तू जो अगर वो थारो भाई है, अरे, अरे। बीलो जो वो खेबा लाग जावे तो कोई दुख है न कोई दान। हाँ, हाँ। है। आज ही शुरू हो जाओ, नाम लेबो तो। नाम लेबो, हाँ। आज ही शुरू हो जाओ। हाँ, हाँ। तो आर बीला ने, बीली कियो बीरा। अरे। अबे भेजड़ा सब छोड़ दे। हाँ, हाँ। अब आपने देवनारायण की सेवा करनी पेड़ी के। करनी पेड़ी। आज ही शुरू हो जाओ। कियो भाई गेली वेगी, मूं देवनारायण की सेवा करूं। ओहो हो, तू तो जजीलो दिखे रे गाडो। कियो रे भाई, मान मत कर। मान मत करे, केणो मान जा के मारो। के बान आ जाओ। अरे, अरे। मंदिर के मायने। ओहो। लेगी। ओहो। वो तो मंदर बणायो दिया बुआ पे बणायो। हे नारद जी महादेव जी। जी में नौबतियां बा, ये दी दोनों टेम बा। सेवा तो साजो आए ना। अब देख अवनी नारायण भगवान के, देवो नदी अदई देवे जी। बोले नारायण भगवान की जय। कियो बीरा, वो मंदिर बण्यो आपो आप। अरे, अरे। ई मंदिरिया में बैठा देव नारायण भगवान। हाँ, भगवान बैठा का हम आप ही के मंदिर के मायने चाल भगवान देव नारायण ने बेनती करां। हाँ, पगे पड़ां के। पगे पड़ां तो आपणे सब सुख हाँ। वेवे। अरे, अरे। अगर आके आप ही के पगे नी पड़ां, हाँ, हाँ। आपने कदी सुख नी। सुख ना आवेलो। कदी नी आवे। हाँ, हाँ। कियो वहान गेली वी। गेली वी तू। कियो भागां खेती नीमजर भागां दुवे गाय। अरे, अरे। और वगर भाग मने खावे तो खायोड़ी जाय। पड़ जाय। हाँ, रोजड़ा ही खादो बोली आगी रात में। पर आपणा भाग में जो मारा काया में कष्ट वे ही जो मने हाँ, हाँ। लेणा पेड़ी। अरे, अरे। जिते बीली कियो रे बीरा। हाँ। यान नी करणो। हाँ, मान जा कहणो। मान जा कहणो। हाँ, हाँ। कियो नहीं। ना मानो। आ तो मानजी ज कोने। मानजी जदीलो हो। जदीलो। हाँ, हाँ। जिते दिने बीली कियो। अरे, अरे। के चीटी कोरा चून की मांगे घी और दाल। दाल। और मोदी से झगड़ा करे, तू बेटी का मर गई, चीटी हमो नाल। नाल। चीटी तो कोरा चून की है। हाँ, हाँ। और तू कहे मूं घी और दाल लेगो। ओहो। घी और दाल तने नी मिले। आ सेवा करे। हाँ, हाँ। तने सभी मिल जाएगा। मिल जावे। अगर सेवा नी करे तो तने नी ना मिले। जदे कियो कोई बात नहीं बीली। हाँ। थारी लार लार तो मैं चालूं, पण मंदिर मने बता। बता दे। आयो हो के गेले गेले थोड़ो। ए, अरे, अरे, जा सुण लीजो। सुण लीजो साधु जी का लाल, अरे जा सुण लीजो। ए, यार जा सुण लीजो। सुण लीजो ने किशन मुरारे, अरे जा सुण लीजो। हाँ, दुर्बल ज्ञान दिया कर दाता, दुर्बल ज्ञान दी। थोड़ो चरण में मना ले, ये अरे जा सुण लीजो। सुण लीजो साधु जी रा लाल, अरे जा सुण लीजो। ए हारा रे जा सुण लीजो। सुण लीजो ने किशन मुरारे, अरे जा सुण लीजो। हाँ, मैं बालक ही जानियो सांवरा, मैं बालक ही है। हाँ, थोड़ो चरण में मना ले, अरे जा सुण लीजो। थोड़ो चरण में मना ले, अरे। सुण लीजो नारायण भगवान। ए हारा अरजा सुण लीजो। सुण लीजो साधु जी का लाल अरजा। मंदर माय आवी आती देवा मंदर मायने। ए थारे नौबत गूंजे आए अरजा सुण लीजो। सुण लीजो नारायण भगवान अरजा। ए हारा अरजा सुण लीजो। सुण लीजो साधु जी का लाल। अठ पकड़ी रे बीला आवी तो अठ पकड़ी रे बीला। अने पूजूला साथे ले अरजा। तने पूजूं तो हाथे ले अरजा। सुण लीजो साधु जी का लाल। ए हारा अरजा सुण लीजो। सुण लीजो नारायण भगवान अरजा। हाँ, बीला बोपारी बीनती जी देवा, बीला बोपारी। ए थारे चरण मां देवूला धोक अरजा। थारे चरण मां देवूला धोक। सुण लीजो साधु जी का लाल। सुण लीजो न किशन मुरार। जो ए हे। बोले नारायण भगवान की जय। थाना पिधावे जी, देवाला देव जी, थाने ही धावे नारायण भगवान, देवाला देव जी। हाँ, लीलो जी भो। ओ जी सेवा करे दोन्यू टेम, ढाणियो ताना देवे जी। आया जी, आया जी, धणी मारा देव जी आया। ये तो आया देमाळिया के माय, धणी मारा देव जी, बोलो आया देमाळिया। हाँ, साडू जी माँ का जी वचन निभाविया, साडू जी। बोलो कंवल फूल अवतार, धणियो मारा देव जी। हाँ, आया जी, आया जी, धणी मारा देव जी आया। बोलो आया मालासर रे माय, धणी मारा देव जी। हाँ, आया जी, आया जी, धणी मारा देव जी। बोलो कंवल फूल अवतार, धणियो मारा देव जी, बोलो। हाँ, धणी मारा जलम्या जी मालासर में, धणी मारा। कोई वचन निभायो भगवान, धणियो मारा देव जी। ए आया जी, आया जी, धणी मारा देव जी आया। बोलो कंवल फूल अवतार, धणियो मारा देव जी। हाँ साहब, ये बीला बीली की कथा, गायक श्री रामदेव जी गुर्जर, देमाली निवासी, ढोलक में साथ दे रहे बाबूलाल जी बेगदास निवासी। और बजीराम सासुलाल जी मसूदा निवासी। और आवाज आप लोग तक पहुंचाने वाले भीम रेडियो बस स्टैंड मसूदा। कोई पाखंड जी देवार, धणी ने मारा देव जी। बोलो पाखंड देवार, धणी मारा देव जी। आया, आया जी, धणी मारा देव जी आया। ये तो कंवल फूल अवतार, धणियो मारा देव जी। हाँ, चढ़िया जी, चढ़िया जी, आविया, आविया, चढ़िया। कोई नीला घोड़ा पर असवार, धणियो मारा। देव जी। आया जी, आया जी, धणी म्हारा देव जी आया। ए जी कंवल फूल अवतार धणियो म्हारा देव जी। हाँ, शिव मंडल कीधी, सुण लो बीनती देव। तो गुण चरणां मांय गाय धणियो म्हारा देव जी। हाँ, गावे जी, गावे जी, गुजर गरीब, ए गावे दे माँ।